अखण्डमण्डलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्रीगुरुवे नमः। स्थावरं जगण्यं व्याप्तं यत्किञ्चित् सचराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। चिन्मयं व्यापि यत्सर्वत्रैलोक्यं सचराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। तत्सर्वश्रुतिशिरोरत्नविराजितपदाम्बुजः वेदान्ताम्बुजसूर्यो यः तस्मै श्रीगुरुवे नमः। चैतन्यशाश्वतशान्तो व्योमातीतो निरञ्जनः बिन्दुनादकलातीतः तस्मै श्रीगुरुवे नमः। ज्ञानशक्तिसमारूढः तत्त्वमालाविभूषितः भक्तिमुक्तिप्रदाता च तस्मै श्रीगुरुवे नमः। अनेकजन्म सम्प्रात कर्मबन्धविदाहिने आत्मज्ञानप्रदानेन तस्मै श्रीगुरुवे नमः। शोषणं भवसिन्धोश्च ज्ञापनं सारसम्पदः गुरोः पापोदकं सम्यक् तस्मै श्रीगुरुवे नमः। न गुरोधिकं तत्त्वं न गुरोधिकं तपः तत्त्वज्ञानात् परं नास्ति तस्मै श्रीगुरुवे नमः। मन्नाथ श्रीजगन्नाथः मद्गुरुः श्रीजगद्गुरुः मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्रीगुरुवे नमः। गुरुरादिर्नादिश्च गुरुः परं दैवतं गुरोः परतरं नास्ति तस्मै श्रीगुरुवे नमः। त्वमेव माता च पिता त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव विद्या द्रविडं त्वमेव सर्वं मम देव देव।